महीने भर में तोड़े 4-5 बेड सुन रे सखिया महीने भर में तोड़े 4-5 बेड नैहर में यादा बहले ससुरा में भातारा जाइब कतहु सुनाय ननदो पाठी जाला खातारा पाठी जाला खातारा पाठी जाला खातारा नैहर में यादा बहले ससुरा में भातारा जाइब कतहु सुनाय ननदो पाठी जाला खातारा नाता में दासा रहत बिगड़ल उड़ल बा ओकर फ्यूज सुनर नाना दो आ उजरल बा ओकर फ्यूज सुनर नाना दो महीने भर में तोड़े 4-5 बेड सुन रे नाना दो महीने भर में तोड़े 4-5 बेड नैहर में यादा बहले आप सुन रहे हैं भावना रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। चुम्मा लेबे खातिर आइले विक्रम बाबल देखल हले बालकृष्ण यादव मचैले धामा मचैले बधामा मचैले बधामा चुम्मा लेबे खातिर आइले विक्रम बाबल देखल हले बालकृष्ण यादव मचैले बधामा पता चलल अंकित राजा के काजल पूरा तोर सुनाय नाना दो काजल पूरा तोर सुनाय नाना दो महीने भर में तोड़े 4-5 बेड सुनाय